शर्म ना लागत रहे मंगनी भैया मंगनी। का ए मंगनी भैया के हो जी के हो? अरे हम है रउर शुभचिंतक। शुभचिंतक? अरे हाँ भैया। अच्छा है हमरा के नहीं की चिन्हत। ई पूरा बाजार बना के और ऊपर से नीचे झाड़ के कहाँ चलनी? अरे जा तनी फगुआ के बसियौरा खाए। छी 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 हाय बसियौरा खाए फगुआ के। अरे तब अब बरिसों से बसियौरा खैले बन जा फगुआ के। हैं? अरे महाराज लेके पूरा गांव ताजा ताजा खाए के तैयारी कैले बा। आ रउआ जातनी बसियौरा खाए। ताजा ताजा? अरे हाँ भाई। कथी के? इहे मालूम नहीं खे? हाँ अरे मैट्रिक के रिजल्ट आइल बा। हाँ आज बा। आ पूरा गांव के लइका फर्स्ट आइल बड़ा सन। अच्छा हाँ। अरे आ लइका तो लइका मिठाई बांटते बड़ा सन। लइका के बापो मतारी मिठाई बांटता रहे। हाँ मिठाई बटतन सो। अरे वो है मिठाई है तरह तरह के मिठाई। वो है कोई लड्डू ले ले बा। हाँ। कोई खुरमा ले ले बा। अच्छा कोई रसमलाई ले ले बा। कोई करियाका रसगुल्ला ले ले बा। कोई उछरको ले ले बा। आ कोई क्रीम चाप ले ले बा। आ ओहे में तो फलो बेटाता। कोई जेकरा जैसन औकात बा कोई सेव बाटता अंगूर बाटता संतरा बाटता। अरे तो बबुआ अरे तो ये बताओ कि हमारा अगल बगल के बटता जल्दी पता हो जाए। ई ला अरे तोहरे बगल में न मास्टर साहेब बने निराला जीवा उनकरे लइकवा पास भइल बा। अच्छा हाँ आऊ तो अब तो जाते बनी मुझे बहनी उनकरे भी ले करो। अरे एकदम बहनी बना देला तू हमारा असली शुभ चिंतक पड़ा। अब मान गइल नु मंगनी भैया के जतरा बना देला। अनु मास्टर साहेब मंगनी भैया आ रहल बा। दौड़ा दौड़ा। काहे मास्टर मंगनी भैया बोलो पहले पैसा छोड़ देने तू तो एकदम ठीक है इनका से पजुरैला से अच्छा बापन क्या का हो? अरे मर्दे हमारा के देखते तू भागे लगलो। का मंगनी भैया कहाँ कैसे कैसे बैठा? अरे कैसे कैसे अरे खर्चा कर खर्चा कर। ओ अरे तू तो जब आवला तो खर्चे खोज कौन चीज के खर्चा खोजा? अरे कुछ खबरी नु बा का भइला भैया? होई देखो इनका पोते नहीं के। अरे मर्दे लेके मैट्रिक के रिजल्ट आ गई। मैट्रिक के रिजल्ट है हो तो अरे बोल कैसे तू मास्टर हवा? मैट्रिक के रिजल्ट आ गई गांव भर के लइका पास हो गइल बड़ा सब फर्स्ट आइल बड़ा सब। आ तोहरो लइका देले रहे नु। हाँ देले तो रहे। अरे तो मंगनी भैया के कामे हो गई। का काम हो गई? अरे तोहरो लइका पास फेल भइल होई नु मर्दे ओकरे नु मिठाई मांगतनी। हमरा कुछ जानकारी नहीं के ना। ए तो फिर स्कूल स्कूल ना चला का तू? जाए ला लेकिन हमरा जानकारी नहीं के। बाप रे बाप देखा तू मिठाई खियावे के डरी तू कहता रहा कि पता नहीं खे। अरे हम सब तार बुझता नहीं खे। ना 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 भैया अरे मिठाई कौन बड़ बात बा? हां अरे तू तो जबरदस्ती खा लेवे भैया। मंगनी नामे हो तो का कर। लेकिन साचे कहतन भी हमरा कुछ पता नहीं खे। अब लड़के से पूछा पूछी हां तो तार रुको, पता नहीं खे। फोन करके बुलाई फोन कर भा तब का तब बदले के दूसरा घरे का बैठल बड़ा ना खेले गोल होई। अच्छा खेले गइल होई। हां बोला का जल्दी बोलो जल्दी बोलो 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 लो आइए गुलो करे फोन। आइए इनके तो बनी बिगाड़ी क्या है हमरा? कहां बड़े रे बबुआ? क्रिकेट खेला तनी क्रिकेट। क्रिकेट मत खेल हेने आओ काम बा। आइल बड़े द्वार पर मंगनी भी रिजल्ट निकलल बारे। तो तू अपन समझ ला। समझ लो जल्दी आओ जल्दी। ठीक बा आवत तनी जल्दी आओ तो भैया। उहे बताइए असली बात। हां हां मंगनी भैया के पक्का बानू। अरे भाई अब फर्स्ट डिवीजन आइलो तो तारा के दुगरा पूरा जा दिखिए अनु भगवान मास्टर साहब के लइका के फर्स्ट करिया है भैया। फर्स्ट डिवीजन आइलो तो पक्का दुगो मिला जा दे भी। हां दुगो जरूर खेलियो ना देवेलन दिन भर। आ गइल ये तो होता है। हां काम चचा कोतरा बच्चा ये हमार बड़ लइका है। हां का बोल रे तो रिजल्ट के का भइल? का भइल? अरे रिजल्ट निकलल नु। हां तो उ तो लिताइए गए। तो तू का भइल? हम हां ए बाबू हां दाना तला का
और दीपुआ बानो हाँ दीपुआ चिन्ह तनी वो फेल होता है। फेल हो गई। अरे दादा एगो मिठाई गोल हो गई। अच्छा छोड़ दीपुआ के तो ओकरा फेल भइले से पास भइले से हमरा मतलब लिखते अपन बताओ। हम तोर नु पूछो तनी कि ते का कइली हमार हां ए बाबू जाने तरा हां हां दिलदा बानो दिलदा हां फिर जा वो फेल होता है। फेल हो गई। हां अरे दादा दूसर को मिठाई गोल कइला था। तब किसी वही में हमरा के हम दीपुआ आ धीरजा के पूछो तनी हाँ। उठी अब हमार मूड गरमाता हूं देख ले बास उठाई 4 बास पर हम तोर नु पूछो तनी ते अपन बताओ। अरे ते अपन बताओ बबुआ ते बताई बेटा हमार 2 वर्ष बुलाए जाओ जल्दी बताओ ते तोर का भाई का बात कहे का पूरा बता रे। हां हां हम तो बात हो देने पास हो गनी हां पास हो गनी। बात हो गई माटर दाई 2 वर्ष बुला आ जल्दी किया जल्दी किया। अरे मंगनी भैया तू तो खाली रसगुल्ले खाए के फेर भइल बड़ा। अरे बच्चा चले का बात हो गलो तरा की बा अब पास भइले से होता हां परसेंटेज एकर कितना आइल बा परसेंटेज कौन डिवीजन से पास भइल बा डिवीजन तब कौन डिवीजन से पास हो गइले डिवीजन बताओ डिवीजन कौन डिवीजन से कितना परसेंटेज नंबर बा। हां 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 हे भगवान अरे हतना तोरा का पैसा खर्चा कइनी जो कपड़ा लाता कहीं किननी 3 गो कोचिंग तोरा के धरने है। अरे तो पास भइल बा तू अरे पास भइले से पूछो भैया आज के जमाने में परसेंटेज चाहिए डिवीजन चाहिए 70-80% से कम नंबर है तर कोनो वैल्यू नहीं कर कॉलेजों में नाम लिखाई भगवे होने भगवे तेरे अरे तो देखो लड़का से हाथ बात जैसे हाथ मत छोड़ा भैया करना नौकरी लगी ना कोनो कॉलेज में नाम ना लिखाई तो ऐसा पास होने से तो अच्छा रहे कि हम फेले हो जाए। हां अरे तो सियान लड़का भइल ऐसे हाथ ना उठावे के चाहिए तू नहीं कानू समझत मंगनी भैया का परसेंटेज हां आई डिवीजन हाँ। के बिना कोनो कामे ना है तो जान जानू भैया कि हमार नाक कटवा देलस पूरा गांव में। हां मास्टर है मास्टर के लड़का ही अब गांव में एकदम हमार चलल मुश्किल हो जाई भैया। अच्छा मत माने- मत के प्राण ले ली हम मरद में जन्म भई रहे काल से तू मेहरारू हो जीबो तू नहीं कर तू तो मजाक करता रह भैया। तहर ना कह सुपने खा के अरे मने बाप ई कटवा देला कटवा ना देलो ए डरामा छोड़ा है बाटर लइकवा तहर नाक नहीं कटवावत तू ओकर जिंदगी के मारत रहला। ई तू का कहे लगलो भैया कहे ना लोनी सुनो बढ़िया से बात जो तरह लड़का के हैं देखो तरह कुछ बुझाता ढेला उठा उठा के फेंकता बुझाता कि एकदम विकेट क्रिकेट वाला खेला है जे खेल रहल बा। ये खेल के तो सब हमार चौपट कर देलसी ये खेला तो जाके होने दिन भर देखा खाली पास कहता कि पास बॉल बनी चौपट करता तब का अब मंगनी भैया ठीक बा मांग के खा ले हाँ बाकी आज तारा के फ्री में 2 गो बात बता देता नहीं। फ्री में हाँ नोट कर लिहा सचिन तेंदुलकर के बाबू हाँ अगर असही कहले रहते कि ते पढ़ खाली पढ़ नंबर ले आओ परसेंटेज ले आओ तो आज दुनिया सचिन तेंदुलकर के ना जानी बुझल वो कहीं बहुत पढ़े में तेज हो देता ईएम डीएम बन के आ ठंडा जीते लुका जीते कहीं केहू के ना जानी। और बताई हाँ कह का कहल चाहता अरे दादा ऋषि कपूर हीरो के नाम सुनले बड़ा हाँ हाँ वो 8वीं में पढ़त रहे हाँ हाँ तो बाबू ओकर जौन बा प्रतिभा पहचानल ओकर देख लो ये प्रतिभा तारा लड़का में क्रिकेट के बहुत ज्यादा गुण बा। हाँ। आ तू कहतर कि किताब पढ़ किताब के रोट के पीस के घोर के पीजो ना कैसा मास्टर है यार बच्चा के टैलेंट पहचान प्रतिभा पहचान आ ओकरा के ओकरे कोचिंग करावा ओमे आगे बढ़ जाई। परसेंटेज आ डिवीजन के चक्कर में मत फंसो आ ना अपना लड़का के जीवन फंसाओ एकरा में जौन गुण बा ओकरे के आगे बढ़ाओ। मैंने तहरा कहे के मतलब बा मंगनी भैया हां कि ज्यादा डिवीजन और परसेंटेज के फेरे में मत रह एकदम ना आ जौन एकरा अंदर छिपल बा हाँ। तो एकरा के वही क्षेत्र में ले जा हाँ क्रिकेट खेलावा ओकर कोचिंग करावा होला कोचिंग लड़का पढ़ावे ला क्रिकेटो के कोचिंग होला। हाँ हाँ जान आराम ना मैदानों में सवेरे सांझ का सिखावे लड़का हाँ हाँ वो में नाम लिखवा दा देखा तार लड़का एकदम काम्बली गांगुली आ सचिन लेखा नाम कर देता यो आओ बबुआ है ना करे से रसगुल्ला रुआ के मंगवावत है है ना उत्ते पास नहीं कि 3rd डिवीजन कौन है ते घबरो मत है ना बेटा है ना ते अपना विषय में एकदम टॉप बाड़े
ये अपना विषय में जिला टॉप बा महाराज। मंगनी भैया मंगनिए में हमरा कितना बढ़िया बात बता देले कि ओकर कोनो जवाब नहीं खे तारा के क्रिकेटे में कोचिंग कराई। हाँ ठीक बा तू जा। आ सुन जाए के नहीं खे मंगनी भैया खातिर घरे से दुगो रसगुल्ला अधिके ले आई हो। ठीक बा ले आओ बाबा ले क्या मंगनी भैया आओ बैठे बैठे जाइए। मास्टर साहब तो समझ गए आरो सभे समझ जाए। लड़का राउर अगर कम नंबर ले आवता फेल हो जाता तो ओकरा के परसेंटेज या डिवीजन के चक्कर में ओकर जीवन के मारी मत। पहचानी कि ओकरा अंदर विशेष का बा का खासियत बा ओकरो से पूछी कि ओकरा काथी में रुचि बा। हो सकेला राउरो लड़का सचिन तेंदुलकर इंदिरा गांधी और जितना नाम बा बन सकेला यदि रउआ प्रयास करब। ऐसे परसेंटेज डिवीजन के चक्कर छोड़ी। ठीक बा मास्टर साहब? हां हां मुंह मीठा करी। हाँ।